लोकेश्वर विहार, जेतवन महाविहार, स्वनिगःया स्वंगू देय् मध्ये ख्वप देय् नं छगू प्राचीन देय् खः। ख्वप देय्‌या सिमाना पूर्वय् नगरकोट, उत्तरय् चांगु, पश्चिमय् मनोहरा खुसि व दक्षिणय् लुङभुइ सिमा खः। प्रागऐतिहासिक इलय्‌निसें स्वनिगः दह जुया च्वंबलय् स्वयम्भू ज्योतिरूप दर्शनार्थ पूर्वया लँपु जुयावःम्ह मञ्जुश्री बोधिसत्व दक्वसिबें न्हापा हे ख्वपया पूर्वय् च्वंगु पर्वतय् बास यानाः थुगु थासय् च्वनाः हे स्वयम्भू ज्योति दर्शन यात धयागु स्वयम्भू महापुराणय् उल्लेख यानातःगु दु। आदिकालय् स्वनिगः दहया रूपय् परिणत जुयाच्वंगु थीथी बौद्ध, हिन्दू ग्रन्थय् नं उल्लेख यानातःगु दु। वैज्ञानिक अनुसन्धानं आदिकालय् स्वनिगः दह जुयाच्वंगु खँयात नालाकाःगु दु। भारतवर्षया सम्राट अशोकया धर्मटोली भिक्षु मध्यमाया नेतृत्वय् स्वनिगः दुने दुहां वःगु इतिहासय् उल्लेख जूगु दु। अशोक जुजुया इलय् यक्व हे चैत्य निर्माण यात धायेगु चलन दु। स्वनिगः दुनेया पुलां पुलांगु विहार बही चुक दुने चिचिग्वःगु पुइगु चैत्ययात अशोक चैत्य धायेगु चलन दु। अशोक चैत्ययागु शैलीं हे लिच्छविकालीन चैत्य विकास जूगु खः। लिच्छविकालीन चैत्य तक वयाः चैत्यय् बुद्ध बोधिसत्वपिनिगु मूर्ति कीगु चलन विकास जूगु खः। लोकेश्वर विहार ख्वप देय्‌या लाय्‌कू राजकुलं पश्चिमपाखे 6 माइल त्वाःय् च्वंगु विहार खः। थुगु विहारयात जेतवन महाविहार धकाः नं न्ह्याथानातःगु दु। थन च्वंम्ह करुणामययात ख्वपयापिन्सं लस्कर द्यः धायेगु चलन दु। लस्कर द्यः धाःगु लोकेश्वर द्यः हे धाःगु खः। थुगु विहार गुलि पुलांगु धायेगु खँ स्पष्ट जुइगु अभिलेख झीगु न्ह्यःने खने मदु। वंशावली कथं येँ देय्‌या वज्राचार्य बन्धुदत्त, यल देय्‌या रथचक्र ललित किसान व ख्वपया जुजु नरेन्द्रदेव स्वम्ह मिलय् जुयाः कालिगढ सम्बत 37य् श्री आर्यावलोकेश्वर करुणामय नेपालय् बिज्याकूगु जुल। कारणवश ख्वप देशय् करुणामय बिज्याके मखानाः नरेन्द्रदेव जुजुया काय् बलदेव जुजुया शासनकालय् श्री पद्मनाथ लोकेश्वर धकाः नामाकरण यासें जेतवन महाविहार निर्माण याःगु खँ उल्लेख जुयाच्वंगु खनेदु। थुगु विहारया सन्दपिं नं वज्राचार्यपिं खः, दिगु द्यः योगाम्बर खः। थुगु विहारया नं चूडाकर्म यायेगु चलन दु, आचार्य ल्यूगु नं चलन दु। थुम्ह पद्मनाथ लोकेश्वर गुंलाया सापारु धुंकाः दुतिया खुन्हु जात्रा यायेमाः।